खाली युवा, विशेष रूप हूं थोने कह रियो हूं, हमें लुखागिरी री, दादागिरी री टेमों गे, मूं बताऊं, हमें हकरी मजूरी करो, कमाओ, 2 रुपया होई, या पढ़ लिखन नौकरी लागी तो कोई पूसी। नी जण रोडों रे माथे आवारा घूमो, कोई टिटाड़ो ही कुदे न गाड़ी लारूं जाई चुपचाप। ध्यान राखजो, हमें बोयो सारण की टेमों गे बा। हमें भारत में लोकतंत्र है, ध्यान राखजो। अन दादागिरी करो किन्ने माथे, किन्नी आदमी ने टेम ही नी है, कोई घरे ही नी है, किन्ने माथे करो? पसे दादागिरी करो, ए गलियों में फिरे इयों रे माथे। हो बा, बीजो तो किन्ने माथे बोयो साड़ो, कोई मिनख ही नी है तो। आज री तारीख में समय हेंगूं दोरो है, ऊ टेमों गे पहला के भाई हीरो बनाओ ने मिनख जीमण ने आवे ने इत्ता इत्ता कोई नी आवे। आज री तारीख में लायकी राखोड़ी है, प्रेम है, या इयों कही के माटी पर इत्तो रियोड़ो है, नी जाओ तो ओळबो आई। 2 मिनट ओळबो टाळण ने आवे, बीजो बा मिनखों रे गुडे टेम ही नी है, कोई खावण नो कोई भूखो नी। आज री तारीख में मूं कूं खा नी खड़ा न राजी बाबा। अन दूजो भाई रे एक थोने विशेष रूप मूं हदी कूं आई कूं, ए कोई जाति रो भली, तो कदी जाति रो नाम लेन बा तुंकारा नी देणा के नी, काई करणो पड़े? थोने थोरी जाति जित्ती प्रिय है, उन्नी बा उन्नी जाति रे माथे गर्व है, तो क्यों ओसा क्यों बोलणा बा कनी? क्यों बोलो? अन पसे थे हर गांव में देख लो, एड़ा दो तीन गांव में मैटर होया, इत्ती बात रे हारू। सिर्फ जाति रे माथे तुंकारो दियो, उण सिणगारी री बिणी पूरी आग, पूरो गांव रो नाम बदनाम वे, प्लस केस कबाड़न में ठिलड़ी जो, जेलों में जाओ, पसे माफी मांगणा के कृपया मुझे खेद है, मैं अपने शब्दों को वापस लेता हूँ।